A'udhu billahi minash shaitanir rajeem. Bismillahir rahmanir rahim. Assalamu alaikum dear students. I am your English teacher Muhammad Asif. Class 9th English New Syllabus 2025. आज हमारा यूनिट नंबर 9 है क्वालिटी एजुकेशन अ की टू सक्सेस, जिसमें तलबा की आसानी के लिए मुहावरा तर्जमा पेश किया जाएगा। और मज़ीद फीचर्स में से हमारे पास रीडिंग विद करेक्ट प्रोनाउंसिएशन है, सिनोनिम्स हैं, उर्दू मीनिंग होंगे, एक्सप्लेनेशन विद कॉन्टेक्चुअल मीनिंग होंगे, ट्रांसलेशन इजी टू अंडरस्टैंड। और नाउ यू आर वाचिंग बेसिक इंग्लिश ग्रामर विद आसिफ रजा। सो लेट अस स्टार्ट आवर लेक्चर। डियर स्टूडेंट्स, ये पैराग्राफ नंबर 1 है। इसमें से कुछ वर्ड्स आपको नजर आ रहे होंगे अंडरलाइन, जैसे कि क्वालिटी है, एसेंशियल है, सस्टेनेबल, डेवलपमेंट, इंडिविजुअल्स, प्रोडक्टिव, फुलफिलिंग, इनकम्पासेस। तो सबसे पहले हम ये इंपॉर्टेंट वर्ड्स जो हैं इनके उर्दू मीनिंग और सिनोनिम तैयार करेंगे, जो कि MCQs के तौर पर बोर्ड में पूछे जा सकते हैं। फर्स्ट वर्ड है क्वालिटी, वर्थ, म्यारी, एसेंशियल, नेसेसरी, ज़रूरी, सस्टेनेबल, ड्यूरेबल, पायदार, डेवलपमेंट, प्रोग्रेस, तरक्की, इंडिविजुअल्स, पर्सनस, अफराद, प्रोडक्टिव, फ्रूटफुल, पैदावारी, फुलफिलिंग, अकम्पलिशिंग, तकमीली, इनकम्पासेस, इंक्लूड्स, शामिल, होलिस्टिक, कम्प्रीहेंसिव, जामिया, इक्विप्स, प्रिपेयर्स, आरास्ता करना, मुज़य्यन करना, एटीट्यूड्स, बिहेवियर्स, रवैयों, थ्राइव, फ्लोरिशिंग, फलने फूलने, आगे बढ़ने, तरक्की करने, रैपिडली, क्विकली, तेजी से, टू मीट, टू कवर, पूरा करना, कंप्रोमाइजिंग, कंसीडिंग, समझौता करना। Quality education is essential for the sustainable development of our world. हमारी दुनिया की पायदार तरक्की के लिए म्यारी तालीम ज़रूरी है। It helps individuals gain the knowledge, skills and values necessary for their productive and fulfilling lives. Helps individuals gain the knowledge, skills and values necessary for their productive and fulfilling lives. ये अफराद को उनकी पैदावारी और भरपूर जिंदगियों के लिए ज़रूरी इल्म, महारतों और इक़दार हासिल करने में मदद करता है। It encompasses a holistic approach to education that equips learners with the knowledge, skills, values and attitudes necessary to thrive in a rapidly changing world. इसमें तालीम के लिए एक जामिया नुक्ता नज़र शामिल है, जो कि सीखने वालों को तेज़ी से बदलती हुई दुनिया में फलने फूलने के लिए ज़रूरी इल्म, महारतों, इक़दार और रवैयों से आरास्ता करता है। सस्टेनेबल डेवलपमेंट as defined by the United States aims to meet the needs of the present without compromising the ability of future generations to meet their own needs. पायदार तरक्की, जैसा कि अक़वाम मुत्तहिदा ने बयान किया है, का मकसद मुस्तक़बिल की नस्लों को अपनी ज़रूरियात की सलाहियत पर समझौता किए बगैर मौजूदा ज़रूरियात को पूरा करना है। फोस्टर, इनकरेज, फ़रोग देना, पॉवर्टी, डेप्रिवेशन, गुर्बत, प्रमोट, फोस्टर, फ़रोग देना, प्रोटेक्ट, सेफगार्ड, हफाजत, सिग्निफिकेंट, मेजर, बड़ा, अहम, पोर्शन, पार्ट, हिस्सा, इन्वेस्टिंग, पार्टिसिपेटिंग, सरमायाकारी करना, अनलॉक, एक्सपोज, खोलना, ज़ाहिर करना, सामने लेकर आना, पोटेंशियल, कैपेबिलिटी, सलाहियत, ड्राइविंग, गाइडिंग, गामजन करना, टूवर्ड्स, ऑन द वे टू, की तरफ, प्रॉस्पर्स, थ्राइविंग, खुशहाल, सस्टेनेबल, एंड्योरिंग, पायदार। एजुकेशन fosters economic growth, reduces poverty, promotes gender equality and helps protect the environment. तालीम इक़्तिसादी तरक्की को फ़रोग देती है, गुर्बत को कम करती है, गुर्बत में कमी लाती है, सनफी मसावात को फ़रोग देती है और माहौल की हफाजत में मदद करती है। इन पाकिस्तान वेयर अ सिग्निफिकेंट पोर्शन ऑफ द पॉपुलेशन इज़ यंग। पाकिस्तान में यहाँ आबादी का एक बहुत बड़ा हिस्सा नौजवान है। इन्वेस्टिंग इन एजुकेशन can unlock the potential of millions, driving the country towards a prosper and sustainable future. पाकिस्तान में
یہاں آبادی کا بہت بڑا حصہ نوجوان ہیں۔ تعلیم میں سرمایہ کاری لاکھوں لوگوں کی صلاحیتوں کو سامنے لا کر ملک کو خوشحال اور پائیدار فیوچر کی طرف لے جا سکتی ہے۔ امپورٹنٹ ورڈز ہیں اسینشیل، کروشل اہم، گروتھ پروگریس ترقی، ایکوپس فرنشز آراستہ کرنا مزین کرنا، انڈیویژولز پرسنز افراد، ورک فورس لیبر فورس افرادی قوت، ڈیولپ پروگریس فروغ دینا، کریٹیکل انالیٹیکل تنقیدی، ایبلٹیز ایپٹیٹیوڈ صلاحیت رویے، ڈیمانڈ ریکوائرمنٹ مانگ طلب، ویریس ڈفرینٹ مختلف، انڈسٹریز مینوفیکچرنگ پیداواری، انکلوڈنگ کمپرائزنگ بشمول سمیت۔ In Pakistan, quality education is essential for economic growth. پاکستان میں اقتصادی ترقی کے لیے معیاری تعلیم ضروری ہے۔ It equips individuals with skills and knowledge necessary for the workforce. یہ افراد کو افرادی قوت کے لیے مہارتوں اور ضروری علوم سے آراستہ کرتی ہے۔ For example, subjects like mathematics, science and technology help students develop critical thinking and problem solving abilities. مثال کے طور پر ریاضی، سائنس اور ٹیکنالوجی جیسے مضامین طلباء کو تنقیدی سوچ اور مسائل حل کرنے کی صلاحیتوں کو فروغ دینے میں مدد کرتے ہیں۔ These skills are in high demand in various industries including technology, healthcare and engineering. ٹیکنالوجی، حفظان صحت اور انجینئرنگ سمیت مختلف صنعتوں میں ان مہارتوں کی بہت زیادہ مانگ ہے۔ پریپیئرنگ پروڈیوسنگ تیار کرنا، ریڈیوس لیسن کم کرنا، ان امپلائمنٹ جاب لیسنس بے روزگاری، انڈر امپلائمنٹ آؤٹ آف جاب روزگار کا نہ ہونا، پراسپیرٹی ایفلوئنس خوشحالی، ویل ایجوکیٹڈ ٹرینڈ تعلیم یافتہ، پاپولیشن پاپولیسس آبادی، انوویشن نویلٹی جدت نیاپن، پروڈکٹیوٹی ایفیشنسی پیداواری صلاحیت، کنٹریبیوٹنگ ڈونیٹنگ حصہ ڈالنا، اوور آل کمپریہنسولی مجموعی طور پر، اکنامک فائنینشیل اقتصادی مالی، ڈیولپمنٹ گروتھ ترقی۔ By preparing students for these fields, quality education can reduce unemployment and underemployment. طلبہ کو ان شعبات کے لیے تیار کر کے معیاری تعلیم بے روزگاری اور کم روزگاری کو کم کر سکتی ہے، leading to increased economic prosperity. اس سے معاشی ترقی میں اضافہ ہو سکتا ہے۔ A well-educated population can drive innovation and productivity, contributing to the overall economic development. ایک تعلیم یافتہ آبادی جدت اور پیداواری صلاحیت کو آگے بڑھا سکتی ہے، جو مجموعی طور پر اقتصادی ترقی میں حصہ ڈال سکتی ہے۔